बाद वो मोमोस में ऐसे केमिकल मिलथे, जेमे लचीला हो जाथे वो प्लास्टिक के वो। सुने, वो मोमोस ला अब आजकल जवान जवान लड़की मन पढ़त लिखत हे, ते मन खात हे, अउ शादी हो जात हे तब, अउ केस बनत हे, बच्चादानी में जाली बन जात हे। मैं सत्य बात बतात हूँ, एला गौर करव। वो बच्चादानी में जाली बन जात हे। पहिली तो माता मन कतको गिन, काबर ओकर बच्चादानी में जाली नहीं बनिस। अभी के लइका मन, जवान लइका के गर्भाशय ह बिगड़ही, कारण ये। अउ डॉक्टर कर गे त कइसे जाली पर गे, कथे बाबा, कथे, अउ मोमोस खाबे। वो तो प्लास्टिक का भाई, वो पच गे, प्लास्टिक का चिपक गे। बात अतकी तो हे का? है नी, जो संचार होना हे ते नहीं होत, गड़बड़। सब विज्ञान पढ़त हव, है नी? हाँ, अब सब जानत हव विज्ञान के बारे में। अब मैं पढ़बे नहीं करों विज्ञान। वो तो इसने नंबर में जंतु कोशिका, पादप कोशिका, 20 नंबर बन गे। त अमीबा बना दे, 30 नंबर हो गे, दू ठन अउ पेड़ पौधा बना दे, हो गे 50। जा। अउ हमन लोग उसने गुरुजी मिले रहिस भाई, वो पुस्तक ला खोलवाए नहीं। राष्ट्रपति से पुरस्कृत रहिस। हाँ, गजानंद देवांगन गुरुजी। हाँ, अउ ओकरे नाम से अभी स्कूल चलत हे हमर छुरा के। है नी? अउ जतका भी गुरुजी मोर कर रहिन हे, मोला पढ़ाइन के आज भी, हाँ, मैं कन्हो कर खड़े होके वहां पर हूँ ना, त बिल्कुल वो 100 रुपया दिही। अभी तुमन ला गुरुजी मन देथे का? हमन ला देथे। हाँ, कइसे नहीं गुरुजी? अब सब झन देखत हव बेटा यूट्यूब में जी। अब मैं पढ़ाया तोला ना, मोला गर्व हे। हाँ, कम से कम देश दुनिया जात हे, छत्तीसगढ़ ल कोन कहाय, महाराष्ट्र, मध्य प्रदेश, उड़ीसा, है नी, अउ नी तीर तखार के मन तो तोला जानत हे। अब मोर, है नी, मोर नाम ले देथस, गुरुजी मन के नाम लेथस ते हमर आत्मा तृप्त हो जाथे। सब झन देत रथे रे, महूं देथंव कहिके। त पूरा परिवार, वो गुरुजी के परिवार पूरा जुड़े हे मोर संग, जे मोला पढ़ाए हे। अउ 8वीं 12वीं नहीं भाई, वो पहिली पढ़ाए हे, तू पहिली गुरु हे। अनार के हाल सिखो हे ते। हाँ, उहाँ से लेकर जतका मैं पढ़े, शिक्षा दीक्षा होइस ते सब गुरु। हाँ, मोर बर आदरणीय हे, अउ ओकरे कृपा हे जो हम आतकच बड़ जगह में बइठे हन। अउ वो राष्ट्रपति से पुरस्कृत कहात हूँ गुरुजी ते हे, रामायण के बड़े जान प्रवक्ता कवि रिहिस हे, ओकर पुस्तक छपे हे, अउ फेर हेडमास्टर मिडिल स्कूल के। अउ मारे बर घलो कमी नहीं करे, मारे तेकर फूलत। हाँ, वो मारे, अब एक झन आयोडेक्स लगाए, ऐसे थोड़े मारा जाता है का? मार तो डारे हे अउ काला। तब ये जगह में बइठे हन दादा, पहिली अब्बड़ मारे गुरुजी मन, अब तो मारेच नहीं। एको झन लइका ल एको रापट देती गुरुजी तो कर दे, ददा चल दे। तो नौकरी करना हे, नहीं करना हे रे? ज्यादा करबे, ट्रांसफर करवा दूं या। त गुरुजी ल दबाव करबे तो लइका ह पढ़ही, अब ओला कते ल पढ़ाही। अइसने छो हे, तब ये पढ़ाई के स्तर गिरे हे। सब नेतागिरी में भिड़ गेन हमन। गुरु काय तेला नहीं समझे, त तोर लइका ल पढ़ाही का? ये दुनिया में सबले गरू ओकरे नाव गुरु। कइसे? हाँ, त गुरु के अपमान नहीं करना। अउ दई ददा अपमान करबे तो लइका ल पढ़ाही? नहीं पढ़ाए ददा। सब गुरुजी मन आवेदन लिख के दे दिन सरकार ला। वो तो एको झन मारे पीटे ल धरथन, गधा रथे ते मन ला, तो ओकर दई ददा मन नेतागिरी करथे गुरुजी। आके इहाँ सब ये करत हे, हम ट्रांसफर करवा देंगे कहिके लड़ाई करथे, त कइसे करन? सरकार कथे, अब लड़ाई करथे, त एक काम करो, 8वीं तक पास कर देव, जा। वो एको दिन नहीं आही, तहू ल पास कर दे। ये त गधा एकदम रहिथे पास, एक काम करबे, कइसे? वो पेपर दिलाए ल घलोक नहीं आही ना, तेकर पेपर ल ते बना देबे। काबर? फोकट के तनखा थोरे पाबे कहिके। जे गुरुजी मन बइठे होथे, मन पूछ ले, वो सत्य बात बोलत हूँ। त गा, अउ उहाँ पढ़ाबो तभो पास होही, अउ नहीं पढ़ाबो तभो पास होही। कइसे? उसने नहीं। ये लइका मन सबूत हे, मन पूछ ले बाबा। 8वीं तक अकेलेच वाला बूता हे। काबर? अइसे अइसे काम दे दिस गुरुजी ला, तो मध्यान्ह भोजन के वो रजिस्टर बना समय बीत गे ओकर। वो काला पढ़ाही? 8वीं तक ढकेलत हे, बने लइका पढ़त हे, 9वीं पास होथे, नहीं तो भाई के छेरछेरा, चल। है नी, नहीं तो मोटरसाइकिल धरही, अउ दे दे कटवही, अउ गुटखा खाही, पान खाही, गांजा पीही, ज्यादा होही, शराबी होही, तहन दई ददा ल ठेसी। अइसने चलत हे अभी। प्रेम से बोल दुर्गा मैया की। त लइका मन ला संभालना हे, अउ अच्छा भविष्य ल बनाना हे ना। कइसे? त लइका ल दिन बुड़े के बाहर निकलन मत दो घर, चाहे लड़की हो, लड़का हो। कइसे? मैं बिहान आत हूँ, कजवा ले तोर काम नहीं चली। दिन बुड़े तोर का काम हे? त आजकल उसने मोबाइल ले दे, हाँ, हाँ, ले पढ़ बेटी पढ़, वो नहीं पढ़े, वो मैसेज सेटिंग करत हे। अइसे मैं फटाफट बोलथों, मोला डर नहीं पड़े। त गा, अउ ते पढ़त हे कहात हस, वो टूरी हे, वो जग जग जूता करत हे। कइसे? अउ दई ददा के नाक ल बिगाड़त हे, पहिली वो नहीं पढ़े रही, नहीं बने रही ददा। ये मोबाइल आए हे, जंजाल हो गे। पति अउ पत्नी में प्रेम नहीं हे, भाई अउ बहिनी में प्रेम नहीं हे, न काकरो से काकरो कोई पहिली पति मन कन्हो डहर ले आ जाय, माता मन रब ले मुंह ल ढांक डारे। अब मुंह ल ढांके अउ पानी दे, ले गोड़ ल धो ले, ओतकीच में आत्मा शांति हो जाय। ये दुनिया में टेंशन हे तो। अब कन्हो डहर ले आत हस, अब घर में तोला शांति नहीं मिली, अउ कहाँ से शांति मिलही? पुरुष के शांति नारी हरे, अउ नारी के शांति पुरुष हरे, अउ घरे में तुम्हार प्रेम नहीं हे, त ओ कैसे होही तेला बता? कन्हो डहर ले आत हे, त एक लोटा पानी तोला नहीं मिलिस, त कोनो मतलब हे? मुड़ी ला डला, तोरे पक्ष में बोलबे त। हे नहीं, सम्मान करव पति मन। ओकर जी जुड़ा गे, ले न बइठो, मैं चाय बनात। अउ झन बनावो, गर्मी पानी दे। अतकी किही ते में प्रेम ह बन गे, गोठिया डारे। कोई टेंशन रही ते पानी झलकी ते सनसन ले उतर गे। तरी दा, त आजकल उसन नहीं करे। वो पति कन्हो डहर ले आए, ये तो मोबाइल धरे। अउ वही तेला इससे देखी करने की। अउ पानी वानी उठे नहीं, पानी दे, वो मोबाइल में भिड़े। अब ये सुसवा बइठे हे बेचारा टीवी करा। अब ये नहीं बोलही, का करही, टीवी चालू करही वो। अउ टीवी कर देखत, न चाहा बर पूछे, न पानी बर पूछे। अउ रांधही, त रांधही त पानी तक नहीं दे, भात खाए बर। ऊंचे ल मैसेज कर देथे रसोई कमरा में, "खाना खाओगे क्या जी?" कहिके। त ओला आहे तेल पूछत नहीं आ। अब मैसेज करे बर नाने हे, तोर पानी दे बर नाने हे, बता। वो नी खवइया घलो पानी देबे तो खाही। हाँ। अउ खवइया जब मैसेज करबे तो नी खाए, गुस्सा में। यहू मैसेज कर देथे, "नहीं खाऊंगा" कहे। हाँ, मैं खा के सो रही, हाँ, सूत जा, मार जा। टेंशन शुरू हो गे ना, एक झन ओती मुंह करके सुते हे, एक झन एती मुंह करके सुते हे। अब एक दिन, दू दिन चलही, अउ नी सके तहां दे दनादन धोए धोए भका भक, तलाक हो गे, जा। हमर सम्माने नी करबे तिहां काला रहा। दागा, ये दे अभी 2 साल हो गे पेपर में पढ़े रहे, नावा नेवा नीन के तलाक हो गे जी। उद्दे कोर्ट मैरिज हो रहिस। हाँ, हफ्ता दिन नी बीता नी पाइन, दोनों झन तलाक में चल दी। रजिस्ट्रार कथे, "अरे, किस ले तलाक दे रहे हो? कारण बताओ।" वो दूल्हा छोकरा कथे, "ए नहाई नहीं दुखही है किस।" एक आध हफ्ता नी नहाही ते बस सौनल कथे राखी हो। यहाँ एक दिन नी नहाबे तमाशा, नहाबे त सेंटेड साबुन चाहिए, सेंटेड तेल चाहिए, ता घर ले निकलत त फॉग चाहिए। क्या चल रहा है? फॉग चल रहा है। मनमाने छींचबे त घर ले निकलबे, अउ 8 दिन ले वो मई लोगन नी नहाही ते बस सौनल कोनो राखी। चले जा, नी नहाही तेकर सेती तलाक हो गे, त घर में सुमति बना के रखो भाई। अउ पति अउ पत्नी परिवार में सुमति रही, ओकरे घर में भगवान के निवास रथे। तग जय हो, जय हो गणपति गणराज, कुमति में सुमति बसे। जय हो, जय हो गणपति गणराज, कुमति में सुमति बसे। जय हो, जय हो गणपति गणराज, कुमति में सुमति बसे। जय हो, जय हो गणपति गणराज, कुमति में सुमति बसे। कुमति में सुमति बसे हो, कुमति में सुमति बसे। कुमति में सुमति बसे हो, कुमति में सुमति बसे। जय हो, जय हो गणपति गणराज, कुमति में सुमति बसे। जय हो, जय हो गणपति गणराज, कुमति में सुमति बसे। जय हो, जय हो गणपति गणराज, कुमति में सुमति बसे। जय हो गणपति गणराज, कुमति में। आजकल पूजा करथन तहू म हमर डिमांड रथे। तग, जय लक्ष्मी माता, सोना चांदी आ जाता। नी आय। अब अगहन बृहस्पति मानही नहीं, तैसे चावल पिसान के चिन्हा बना रथे। इच खोली में जाबे दई, एधार झन जाबे दई। कैसे? उधार गड़बड़ हे का, वो खोली हे? कुकरी अंडा राखे हे। ये सब तमाशा हे। घर वाला पियत हे ते चेपटी शीशी रखा, त उहाँ मत जा। सब ह तो ओकरे चे का, घर भर ह। साधन करत हे त बने साधन कर। हे नहीं, एके जगह जही हो। दुनिया तो ओकरे ददा, सब ल तो देने वाला हे। तुम बिना वस्त्र न पाता, जय लक्ष्मी माता। ये जतका पहिरे हे वस्त्र, खान पान का वैभव, सब तुमसे आता। ये देथे ते सब ओकरे चे रे भाई। अब कते करनी जाही तेल बताए, दुनिया सब ओकरे चे। एक जगह देवी देवता इदिच कर रही कही झन कबे, वो हर जगह विद्यमान है, हर जगह मौजूद है, पर वो नजर आता नहीं। योग साधन के बिना उनको कोई पाता नहीं। हर जगह मौजूद है भगवान, लेकिन योग साधन के बिना ओला पाए नहीं सकत। ओकर बर समर्पण करना पड़ी, तग साधन करना पड़ी, तब भगवान के प्राप्ति होही। अउ इही तो साधन है भगवान। कलयुग में तपस्या तो नहीं कर सकत, उपास तो नहीं रह सकत। एक दिन उपास रहे तमाशा है। ता मोला धक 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 लागथे दीदी। ये 2 साल पहिली कम उपास निकले रहिस गा माता मन के, का वह बेटा उपास। ओकर दुख ल नी भुलाय, लझरंग ले बेटी उपास कूद दिस। वो बेटी ससुरार चल दे, तेला कहाथे, तोर सेती लुगरा कपड़ा ल अमरा देते बेटी, उपास रहितेंव या। तब उदान नी ले डारबे वो, नी रे तोर हाथ से। वो दमांद मन अल्लर होगे। कते सारा मन बताथे मला रे। कम लुगरा अमरई चले हे जी। भांची उपास, भांचा उपास, अउ तीजा फेवरेट हे तुंहर। तीजा उपास। मुड़ी ला डोलाव, लुगरा ल कइसे मोटरा के लानथे। त गा, तीजा उपास, आधा रात ले करू भात खाथे ददा। ते पूछ देबे तोर बर घुसिया जाही। कहाँ जात हस वो? कथे, "धर लइका ला, हमन करू भात खाय ल जात।" आधा रात ले घरो घर करू भात खाही, आधा रात ले करू भात खाही, अउ बिहनिया कन गड़ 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 गड़। आधा रात ले खाबे त पचही, बिहनिया कन तिजहारी मन फुंदी के माछी ल खेदे नी सके। अउ बहिनी बहिनी सकला रथे, तब बड़े बहिनी छोटे बहिनी कहाथे, "रमेसरी," कथे, "काय दीदी?" "भैंसी के दूध के चाहा ल बनाथे, दिमाग ल झन चाट या। ते बना देबे, पी देबे, फेर काकरो जांगर नी चले।" लटे पटे 1 बजे मुखारी चबावा। तिजहारी मन 4 नी बजे कतरा चूर, 5 नी बजे तुलसी चौरा म दिया बार, 7 नी बजे तिजहारी खटिया म पलट गे। अउ खटिया म सुते सुते ओकर भाई कहाथे, "ये सुखरू," कथे, "काय वो?" "एक थारी कतरा ल खटिया खाल्हे लान देते भइया, त ते तो उपास हस, मरबे बोजबे, पेट ह लब लब करत, दोकहा कहाँ उपास हे।" कइसनो रहय बपरी मन, कतरा खाय खतरा रहय, उपास तो हवे। अउ तोरे पुण्य प्रताप से ये धरती म राम अउ कृष्ण जनम ले। यहाँ जन्मे गौतम गांधी, राम कृष्ण बलराम है, मेरे देश के माटी तुम्हें बारंबार प्रणाम है। कइसनो रहय बपरी मन उपास, कतरा खाय खतरा रहय। अब तो लाइन ह आगे बहुत पन हो। हाँ, पहिली चिमनी रहय त बड़ घटना हो। है नी, तिजहारी मन के, उही म रांधे रोटी पीठा ल। अब लालच ह जमे नी, ते फक ले फूंक दे चिमनी ला। कइसे अंधियार हो गे रे? कीरा झपा गे दई कथे, कीरा नी झपा, ये ठेठरी झपा। कइसे करबे? ता, कोनो कोनो करे हे, ते मन सुकुरदुम हो जात। अई, ये त हमर जमाना के बात हे दई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक दिन उपास रहे बर व्यवस्था करवाथन हम। केरा लानबे गा, काली हम उपास रहो। या चाय ल, है नी, दूध ल चाय मत बनाहू, हम पीबो। त सरी ल बोजत हस, काला उपास। हमर छत्तीसगढ़ी म कहावत, काला लाथस रे, उपास धास हे तेकर संग, त उपास ह समझ आथे। ए धास काय? वो तो धासे हे सरी सेव केरा। हम तो जीवन भर रहि जाबो उसने। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त उप मतलब समीप, अउ हृदय में भगवान के वास हो गे, ओकरे नाम उपास। अभी सबो झन भोजन पा के आए हैं। त भगवान के समीप में हे, उप मतलब समीप। हाँ, वास मतलब हृदय में भगवान के वास हे, कथा सुनत हन। ई तो उपास, अउ सब ल उपास के पुण्य मिली। त भले झोझो खाए हे, ते खाए हे। हाँ, वो तो अन्न बिना ये तो होय नहीं। त भोजन पाबे त शरीर पुष्ट रही, भजन करबे तब आत्मा पुष्ट रही। ये दोनों सात्विक होना चाहिए। भोजन पात हस त सात्विक भोजन पाव, है नहीं? हाँ। अब भजन करत हस तहू सात्विक हो, तब आत्मा पुष्ट होही, भजन करबे तब शरीर पुष्ट होही। अउ शरीरे बने नहीं हे, बइठे नहीं सकबे तब भजन हो सकथे? नहीं हो। चल नहीं कीर्तन सुने ला। मैं नहीं सकों बहिनी, मोर तो वहाँ है नहीं, जांग ह पिराथे या, नस आड़ देथे बहिनी, नहीं सकों। शरीर खराब हो गे त बनही का आदत? कइसे? वो तो ले दे ढिलर गुल्ली के रेंगत हों मैं, कते करो कर बइठे सा। शरीर बिगड़ गे त भजन हो सकथे? नहीं हो सके। पूजा मन लगही? नहीं लगे। त शरीर बने रहा त भोजन अच्छा हो, अउ भोजन बने रही त शरीर बने रही, अउ भजन करबे तब आत्मा बने रही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त ये दोनों सात्विक होना चाहिए। हाँ, अउ नियम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो सुंदर गंगा के अवतरण के कथा बताए लगे विश्वामित्र महाराज। तुंहर मन के पुरखा रिहिस रघुवंशी मन के राजा सगर, अउ दो रानी, एक के नाम केसनी, एक के नाम, है नी? हाँ, सुमति। अउ सुमति के 60,000 बेटा, अउ केसनी के एके झन बेटा। हाँ, त सुमति भले ओकर नाम उसने हे सुमति, लेकिन कई रही नहीं सो। सउत भला, लेकिन सउत के बेटा भला नहीं। त गर्भवती रिहिस बड़े रानी, तेला दूध में जहर डार के पिया दिस। जा, ये लइका घलोक मर जाय, यहू मर जाय, तहन मोरे लइका मन राजा बनही कही। त पर बर गड्ढा खनबे ते थोरे उही गड्ढा म तिही जाबे। जहर ल पिए बर पी दिस, लेकिन भगवान के कृपा हे, बांच गे ओहा गा। हव, गांव के मन कहय, मोला त असमंजस लागत हे बहिनी, ये रानी बांचे, लइका बांचे, लेकिन भगवान बचा दिस गा। वो लइका घलोक बने आगे, अउ महतारी घलोक बांच गे। राजा ओकर नाम असमंजसे राख दिस। जा। हव, असमंजसे रही तोर नाम। ये कइसे? 60,000 लइका मन मोर राजा बनही कहे रहिस ते मां। हे नी? जहर ल पिया के जेठानी के कोख ल जलाय हस, त तोर 60,000 बेटा थोरे बांचही। अउ जवान होय लइका मन तस में इज्जत करिस हो। त घोड़ा ल चोरा के लेग गे अष्टवसु मन। अउ कपिल मुनि, हाँ, तपस्या में लीन हे, तेकर पाछू में बांध दिन, भाग गे गा। 60,000 लइका मन खोजत गिन के देख डारे। कपिल मुनि ल कहे लगे, "ए ह चोट्टा ए, हमर घोड़ा ल चोरा के लाने हे, वो पकड़ा गे तब आंखी मूंद के तपस्या करत हे," कहिके डोला दिन ददा ओला। अउ डोलई तपस्या बिगड़िस नी, आंख ल खोलिस गा, आंख ल खोलिस ते चंचल ले लेसा गे ओमन। सब बोझ, 60,000 लइका मन लेसा गे, राजा सगर आ गे, अंशुमान, मोर बेटा ए महाराज, अउ गलती हो गे, लेसा गे, कइसे करंव? एकर उद्धार कइसे हो? त एक काम करो, सुरसरी के आराधना करो। अब जब तक गंगा नइ आही, तब तक, हे नी, एमन तरय नहीं, पितृ तर्पण नइ होय। त अंशुमान तपस्या करिस, हे नी, अंशुमान के बेटा दिलीप, अउ दिलीप के बेटा भागीरथी, अउ भागीरथी भाग में जागिस गंगा ह, अउ जागिस त कथे, "बेटा, मैं प्रसन्न हों रे, अउ तब चल न दाई, मोर पुरखा मन ला तारना हे, 60,000 पुरखा जल के राख हो गे।" कपिल मुनि के श्राप से त ओला तार देते, कथे, "बेटा, मैं सुरसरी इहां ले गिरहूं ना, त धरती मोर बेग ला संभाले नइ सके, वहां पाताल लोक चल दे, भोंगरा हो जाही धरती।" त तोर पुरखा कइसे तरही? त कइसे करंव? कथे, एक काम कर, तैं डेम बना, हे नी, बांधा बना, मोर रोकइया खोज। त कोन रोकही दई तोर बेग ला? कथे, तीन ठन बड़े देवता हे, ब्रह्मा, विष्णु, महेश, जा उंकरे मन कर जा। त ब्रह्मा कर चले लगे भागीरथी, ब्रह्मा लोग लइका बनात रहा। ये जतका बइठे हे तेला ब्रह्मा बनाय। चांटी के पेट में चांटी, हाथी के पेट में हाथी, मइनसे के पेट में मइनसे। जा बेटा, तोर दई के पेट में हे कही। बरबसपुर में दई के पेट में आथे का? दोनों को झन ददा के पेट में आय। ओकर बबा नइ बांचे, मरी जही। हाँ, 10 महीना में एक ठन लइका, 10 महीना में तो आथे का वो? हे नी, 7 महीना में सदोरी, 8, 9, 10, अब बस खतम करना तमाशा। 10 महीना में एक ठन, जादा से जादा बोनस में दू ठन। ऐ कइसे एक के दिखथे या? कथे जांवर जी आय बहिनी। त जांवर जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लोग लइका बनइया, ओकर कर पहुंचिस, त्राहि माम प्रभु। आव, आव भागीरथी, आव। कइसे? गंगा जी प्रसन्न हो गे महाराज, अउ ओकर बेग ल तैं रोक देते, वो तो गिरहूं त वहां धरती भोंगरा हो जाही कथे। त तिही रोक देते, कृपा कर देते। ब्रह्मा कथे, मैं नइ सकों, देखत हस ना, मोला कमल फूल में बइठे हंव तेला। पानी पूरा ल मैं रोके सकहूं? एके लहरा मारही ते कमल फूल ह कहां उड़ही पता नइ चलही। अउ कमल फूल में मैं उड़हूं त मोरो पता नइ लगही। मैं नइ सकंव ददा पानी पूरा ल। हे नी? त कोन सकही कथे, तैं विष्णु जी कर जा। त विष्णु जी कर पहुंचे लग गे वो। क्षीर सागर में सोए विष्णु, लक्ष्मी पैर दबावे हो राम। क्षीर सागर में सोए विष्णु, लक्ष्मी पैर दबावे हो राम। लक्ष्मी पैर दबावे हो राम। लक्ष्मी पैर दबावे हो राम। राम नाम के टिकट कटा ले, गाड़ी छूटने वाला है राम। राम नाम के टिकट कटा ले, ये गाड़ी छूटने वाला है राम। राम नाम के टिकट कटा ले, गाड़ी छूटने वाला है राम। राम नाम के टिकट कटा ले, ये गाड़ी छूटने वाला है। ये बात है हजार मुड़ी के सांप, शेष नारायण। इति देखना हो, सांप निकले हे। अंते ल देखथस बड़े जान सांप। अउ हजार मुड़ी सांप में भगवान सुते हे, हे नी, लक्ष्मी चरण दबात हे, ओतकी जुवार भागीरथी पहुंचे लग गे ददा। श्रीमन नारायण, नारायण, नारायण। श्रीमन नारायण, नारायण, नारायण। लक्ष्मी नारायण, नारायण, नारायण। श्रीमन नारायण, नारायण, नारायण। श्रीमन नारायण, नारायण, नारायण। नारायण, नारायण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, जइसे पहुंचिस हे, भागीरथी प्रणाम करे लगे, प्रणाम दे। आव, आव भागीरथी, आव। कइसे आ? अब मैं तपस्या करत रहेंव, गंगा प्रसन्न हो गे महाराज। तो कृपा कर देते, ओकर बेग ला रोक देते। का कहे? कथे ओकर बेग ला रोकते, गिरही तेला। मैं नइ सकंव ददा, ये क्षीर सागर में छेना बरोबर, ये सांप में मैं सुते हंव। त देखत हस नहीं मोला, महूं नइ सकंव। भागीरथी रो डारिस गा, ब्रह्मा नइ सकों कथे, तैं नइ सकों कथस त कोन सकही तेला बता। कथे एके झन हे कैलाश पर्वत में आंख मुंदा, उही ल खंधो, अउ वो नइ सकूं कही ना, त दुनिया में कोई माई के लाल नइ हे गंगा रोकइया। अइसे कि भागीरथी बड़ा दुखी हो गे, हे भगवान, हम तीन-तीन पीढ़ी ल तपस्या करेन, अब ये गंगा ल नी रोकन कथे बड़े बड़े देवता मन। अब एक झन अउ बांचे हे, कइसे करूं कहिके कैलाश पर्वत चले लगे भोलेनाथ कर दरबार। तग बम बम शिव भोले, भस्म रमाने वाले, मेरे नैया को प्रभु पार लगाने वाले। बम बम शिव भोले, भस्म रमाने वाले, मेरे नैया को प्रभु पार लगाने वाले। बम बम शिव भोले, भस्म रमाने वाले, मेरे नैया को प्रभु पार लगाने वाले। बम बम शिव भोले, भस्म रमा आओ, ये जमावथे वो, ये जमावथे। ता, वो कस के खाए होही, धमकाए। अब हमन बम बम भोले कहाथन ता। उसने करबे, गोबर चोटी नहीं तो। ता, ये दिल देख। बम बम शिव भोले, भस्म रमाने वाले, मेरे नैया को प्रभु पार लगाने वाले। बम बम शिव भोले, भस्म रमाने वाले, मेरे नैया को प्रभु पार लगाने वाले। मेरे नैया को प्रभु पार लगाने वाले, मेरे नैया को प्रभु पार लगाने वाले। मेरे नैया को प्रभु पार लगाने वाले, मेरे नैया को प्रभु पार लगाने वाले। बम बम शिव भोले, भस्म रमाने वाले, मेरे नैया को प्रभु पार लगाने वाले। बम बम शिव भोले, भस्म रमाने वाले, मेरे नैया को प्रभु पार लगाने वाले। मेरे नैया को प्रभु पार लगाने वाले। मेरे नैया को प्रभु पार लगाने वाले। प्रेम से बोल दुर्गा मैया की। तो शिव जी ध्यानस्थ हे, तागा ध्यान में लीन हे भगवान के, माला जाप करत, अइसने माला हमर गुरु जी दे बेटा, राम राम जपबे कहे, राम राम जपबे त तरबे, चैतू मंगलू कबे त मरबे, दूसरा के नाम थोरे जपबे, भगवान के नाम जाप करत हे। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। ये ओतकी जुवार भागीरथी पहुंचिस, हाँ, एला डायरेक्ट नहीं कहा दादा, ओ मन नहीं कहिन तइसने यहू नहीं कहि दी। त कइसे करो? त त्रिशूल गड़े रहा ना, ते में पथरा ल मढ़ा डारिस भागीरथी। अउ चघ गे, अउ त्रिशूल के नोक में अपन गला ल मढ़ा दी, ढेठू ला। ओकर बाद शिव जी ल किहिस, "हर हर महादेव" कथे, अरे कोन आ गे? बट आँखी ल उघार के देखथे तो त्रिशूल के टीप में चघ गे। भागीरथी अपन घेंच ल मढ़ा दे। अरे ते कइसे करथस रे? अइसे कथे, ते हव का? मोर काम ल बनाहूं कहि का, तन उतरहूं, नीचे मडर हूं। मरहूं, मोर का काम के तपस्या करे हों ते? अ त काबर मरबे गा, बता तो। दू दी झन ल बता डारेंव दादा, ओ मन नहीं कथे। ते हव कबे तब बताओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी कथे, शिव जी बोले लग गे, हाँ, ले रे भाई, तोर का दुख हे, का समस्या हे, तेकर निवारण कर। ले अब उतर। अइसे किहिस तब कहे लग गे, गंगा प्रसन्न हो गे, प्रभु, ते जानत हस अंतर्यामी हस, भूत भविष्य वर्तमान सब ल जानने वाला हस। अउ गंगा प्रसन्न हो गे हे, त ओकर बेग ल रोक देते, कृपा कर देते। ब्रह्मा जी कर गेंव त नहीं किहिस, विष्णु जी नी सकंव किहिस, त तोर पता बता। कइसे? अब तिही हव केहे हा। अब अतिक बर ते वहाँ मर्डर होए बर लगे हस रे। वाह, का ठिकाना हे बाबा, पहिली बताते होते, तहूँ नहीं कहि देते, गड़बड़ हो जाते। अब ते हव केहे प्रभु, त ते रोकबे, त ते हव, ले जा गंगा ल कहि देबे, जा, वो गिरही, अब मैं रोकहूँ ओकर बेग ल, तब तोर पुरखा तरही। त ते हव, भागीरथ एक मन के आकर गंगा कर पहुंच गे गा, अउ गंगा जी कर जा कहे लग गे, ले वो गिर, अतका जल्दी हाफ डेम बना डारे रे, कथे हव, त कोन रोकही मोर बेग ला? वाह, ब्रह्मा जी नी सकों किहिस हे। थोरे सकही मोर पानी पूरा ला कहा। विष्णु जी कर गेंव त वहू नी सकंव किहिस। त कोन रोकही? शंकर जी हे रोकहूं केहे। गंगा हंसे लग गे गा। ते भोरहा मत रबे, वो भांग धतूरा खवइया हे। अच्छा गिरे ल धरहूं ततकी मन आंखी मूंद के बइठ गे। अब गरीबइहा मैं नी जानेंव कहि दिही, तोर तपस्या बेकार हो जाही बेटा। जा बने पूछ ले भागीरथी, फेर मन भरम गे। हे भगवान, बने पूछ ले जा। फेर पहुंचिस उहां। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ जइसे उहां पहुंचिस हे, तब तो शिव जी कथे, कइसे आस रे? वो तो वहां भांग धतूरा खवइया हे कथे तोला गा, हे नी? भांग धतूरा खवइया हे कथे, अउ ओकर बेग ला, मोर बेग ला नी रोके सकही। नी रोके सकही, कइसे करबो कहिके। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मोला तोर कर फेर भेजे। शिव जी दिमाग गरम हो गे रे, वो गंगा ल अतका अहंकार हो गे अपन पानी पूरा के, जा पूरा ताकत भर गिरही। हाँ, अब मैं रोकहूं किहिस गा, भागीरथी कथे, ले वो गिर, वो रोकहूं कहाथे किस। भागीरथी आगे शिव जी करा, कथे मोर तीर में मत रह, वो पानी पूरा हे। एके लहरा परही तो तरी धार खुसर जाबे। वहाँ डिपरा म रबे जा। कैलाश के बात, भागीरथी डिपरा म चल दिस, अउ जब श्वेत गंगा गिरिस ना, तब तो शिव जी अपन जटा ल बगराइस ददा। त जइसे जटा ल बगराइस हे, त शिव जी के जटा काला, वो आत हे ते ह श्वेत गंगा, बिजली चमके लगे, बादर गरजत, हाँ, भागीरथी के आँखी कान चौंधिया गे, आई, आई, ये कइसे होथे कहे? त पानी पूरा गिरत हे ऊपर ले, देखो कनी, त नान नान बूंद गिरथे, तिहां बादर गरजत। अब गंगा आथे त एको कनी वो, त सावन आयो रे, बरखा लायो रे, सावन आयो। सब ला गाना हे, ओल्ड गाना हे, पुराना गाना। ये टीवी में नहीं दे, वहाँ ओकरा जमाना गाना हे वो। हाथ ऊपर जोरदार। त सावन आयो रे, बरखा लायो रे, सावन आयो रे, बरखा लायो रे, बोई बोई चलाथे फुहार। सावन आयो रे, बरखा लायो रे, सावन आयो रे, बरखा लायो रे, बोई बोई चलाथे फुहार। गड़ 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 बदरा गरजे, चम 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 बिजली हो। गड़ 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 बदरा गरजे, चम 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 बिजली हो। गड़ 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 बदरा गरजे, चम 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 बिजली हो। गड़ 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 बदरा गरजे, चम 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 बिजली हो। बोई बोई चलाथे फुहार, सावन आयो रे, बरखा लायो रे, सावन आयो रे, बरखा लायो रे, बोई बोई चलाथे फुहार। सावन आयो रे, बरखा लायो रे, सावन आयो रे, बरखा लायो रे, बोई बोई चलाथे फुहार। बादर गरजे लग गे, पानी बरसत हे ददा। जइसे गंगा आइस हे, भागीरथी के आँखी चौंधिया गे, अउ जइसे, हाँ, जटा गिरिस गंगा ना, तो चम ले बांध दिस, संकोचा दिस। शिव जी बूंद भर पानी तो कैलाश में गिर जाती, नी गिरे हे ददा, अइसे जटी लेवा, नहीं कनी चुंदी फीजे नहीं। कइसे? अब बइठ के शिव जी भागीरथी आँखी ल उघार के देखथे, ते कहाँ पानी अउ का? वो तो भुइयां नी फीजे। शिव जी देखी तो ओकर जटा नी फीजे। ये बाबा, भाई गे नी सकी तइसे लागथे। भाई गे, वो भोंगरा हो गे ददा, कहीं कैलाश ल घूमत हे वो, कते कर ले बोहाय। तो गिरे रहती तब फीजे रहती। कैलाश एक बूंद गंगा गिरे नहीं पानी हुआं। त ओला जटा म सकेल दी, अकबका गे गंगा। आई, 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 कते डहर जांव दाई कही। 6 महीना ल भुलाइस ओ जटा म। हाँ, भागीरथी 6 महीना अउ देखत हे, कैलाश म खोजत हे। कते कर गिर गे, भोंगरा हो गे, ये अंते झोंकत रहिस, अंते गिर गे, तइसे लागथे कहत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी बइठ गे ध्यानस्थ ददा। भागीरथी आइस अउ शिव जी डंडा सरन गिर गे, प्रभु, ते रोकहूं केहे रहे, अउ गंगा कोन जनी कते डहर बोहा गे, मोर पुरखा नी तरे, तइसे लागथे प्रभु। शिव जी कहे लगे, कइसे गोठियाथस ते रे? अब मैं रोकहूं केहेंव त रोके हंव का? देखे जटा ल फीजे नी रहय, पानी एको कनी पचपचातिस नी, नी पचपचाइस ददा, जटा नी फीजो सके गंगा। शिव जी कतका जटिल, आजकल कई झन जटा वाला हे, कई झन शंकर जी विराजमान होहे कथे, चल तो एक गिलास पानी रोक के बता ते। ओकर पानी में से रुको दे, ओकर मुड़ी पानी ला, अउ पानी रुक गे तब हम मानबो शंकर जी के। ता ये नी कोर, 2 दिन मत कोर ना, लट डाल लेथे। ता तो माता मन दिन भर लट्ठी फोरत रथे। ता, अउ लई नी, कई झन मन नी कोरे असादी ठीक हे मन। कोनो कोनो शंकर जी विराजमान होगे, बात अलग। इहाँ रोज कोरत हे, इहाँ लट हमर धर लेथे। एक दिन नी कोरबे ते। ता, अब वो तो तीन घांव कोरथे हो। चिमटा वाला, हाँ, वो गाना गाथे, ओकर फेवरेट गाना हे, वो मुड़ कोरे के जुआन। ता गा, हे नी, तेरे नाम, अइसे कहे, अइसे कोरथे, हमन नी समझत रहेन। ये बेंजो वाला कथे, तेरे नाम के फिल्म बने रहिस गा, अउ सलमान खान उसने कोरे तेला गाथे, हमें का जाना, वो दिन ये बताई त सुने हंव। रहा एकर पोल पट्टी खोलहूं कहे। वो गाना कही त उसने गाथे अउ कोरथे, तेरे नाम कही त उसने बनाथे। त, हे नी, सलमान खान मन मोट डांट रही, त फब गे अब ये। एकर तो सब पीठ, पेट, मुड़ सब बरोबर हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त अब्बड़ खाथे गा, घी ले आओ कही। दूध दही तेकरे बांटा हे। केव सेरा सब एला खवाथन, एको कनी तो, लेकिन बिल्कुल सपाट हे। कइसे कर, हम जो हैं, वो उसनेच रहेंगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसे साधु मन के बात तो हे, कतको दे दे, ता, अउ अघोरी मंतर जानथे, ते कतको दे दे, झड़ दे। वो नानमुन चिमटा बजात हे, भोरहा मत रह, मुड़ी मुड़ी के माला पहिरे हे, नइ देखत हस? अउ कतका जुवार सुतथे, तेला हम नइ जानन। हमन सुत जबो त काकर मुरसरिया म बइठे रथे। ता ओकरे सेती एला दूसरा खोली म डार दे हन, उधार जा काकरो मुड़ी म बइठे रहे। ता अइसे साधु मन के बाते अलग रथे रे भइया, वो कतका जुवार सुतही, सब दुनिया सुतथे त वो जागथे, अउ सब जागथे त सुतथे। ता एला देखत रहू, ये मंच में सुत देथे। साधु कामे उसने, दुनिया सुतही त अपन जागथे, अउ सब, हाँ, दुनिया सुतही त अपन जागथे, ये सुतही त दुनिया जागथे। अइसे एकर काम साधु मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लगा दे हे भगवान के चरण में अपन, हे नी, जीवन ला, जीवन ला सौंप दिस। आथे भजन कीर्तन, अति सौभाग्य हे रे भाई। ता, हाँ, नहीं देखो, बड़े नानमुन घर के लइका नहीं होय। हाँ, 80-90 एकड़ जमीन हे ओकर। हमर गांव गौंटिया हे, ट्रैक्टर मैक्टर, बड़े भाई गुरुजी, ता, हाँ, पिताजी रहिस ते तीन गांव के सरपंच हे, हे नी? अभी ओकर, हाँ, बड़े भाई सियानी करत हे, एक झन अउ बड़े भाई हा हेडमास्टर हे, ता, हे नी? दू झन भाई हे, ते मन खेती ल संभालथे, इही घूमत रथे। अब जही अब आर्डर करी, इसको ऐसे करो, कथे, हम मानथे भाई, ता, कपड़ा धो देना। अउ नी धोबे त फेर आगी ढील दिही। का ठिकाना हे? ता 15-20 एकड़ जमीन हे तेकरे नाम में। त सेवा नी करही त कइसे पाही? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त साधु जीवन हे, राजा जीवन हे दादा, भगवान के नाम गाना हे, दार भात खाना हे, अउ का हे? प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। ये बात तो सुंदर, मालिक के दया, जो जीवन हे उही में बीतत हे भजन कीर्तन। ये सबले बड़े सौभाग्य हे। नी तो ओतका बड़ घर के लइका हे का हो, हमला का जरूरत हे जी भटके कति तक का, लेकिन मन ह इहाँ लगे हे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। इही भागीरथी गंगा कहे लगे, प्रभु कृपा कर देते, वो जटा ल खोल देते त मोर तिरपा, हे नी, तर्पण करते पुरखा। त शिव जी एक कनी खोलिस ना, तब वो मुड़ी निकाल के उधार ले पुरखा गंगा। शिव जी जटा के ऊपर में एक झन मई लोगन बइठे रहे। अउ पुरखा त कइसे? उही पुरखा थे तेमे कौहा ढील दिही ते एको झन नी बांचा। ता वो एक कनी पुरखा थे तेमे तो देखो देखो हो जाथे। हाँ, ये बात हे दादा। तब पितृ तर्पण करिस भागीरथी। अपन 60,000 पुरखा के, उही दिन ले ओला भागीरथी गंगा कथे। प्रेम से बोल भागीरथी गंगा की जय। उही गंगा ल बतात हे तोरो पुरखा के देन। अयोध्या के राजा सगर, सगर के बेटा अंशुमान, हे नी? असमंजस, अंशुमान, दिलीप, ओकरे बेटा भागीरथी, जेकर पुण्य प्रताप से गंगा इहाँ आय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ते शिव जी जटा म धारण करे हे, दुनिया कल्याण करे बर। ए कौहा ढिला जाही, गड़बड़ हो जाही। तेकर ले एक कनी ढीलना हे, अइसे कहि कृपा करे शंकर जी। ता, त दूसरा कल्याण करबे त तोरे घाटा हो। शंकर जी भले गंगा ल अपन मुड़ी म राख दिस, लेकिन पति पत्नी म तकरार होगे ददा। पार्वती गुसिया गे, शादी हो गई त ये जटा म बइठे ते माई लोगन कोन हे? अउ तोर अघवा के बुकिंग रहिस ते हमला का शादी करे कहाथे? त नारी देख के नारी सही गा? नी सहे। हे नी? अउ 10 साल होगे आँखी मूंद के बइठ गे। अब ये कोन हे तेला बता। शिव जी कथे, अरे तोला शंका होथे वो पार्वती, ओमे शंका का बात हे? आँख के साथ दिखत हे। कोन हे वो तेला बता। अइसे कहि त तिही पूछ लेन भाई, तोला शंका हे ते, एकर करे जब तो आगी बरत रहा। गुस्सिया गे पार्वती, हे नी? कस ओ बहिनी, तोला बइठना चाहिए ते मोर मालिक के चरण में बइठ जाते। कइसे? त मोर घर वाला के तरवा म बइठ के डिस्को डांस करत रहिते। कोन हे ते हबो? अइसे किहिस नी, त जटा म बइठे ते कोन हे दादा? भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। ओ भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। भोले तेरी जटा से जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जो जटा म बइठे ते जगत पावनी गंगा। पार्वती ल कहे लगे, पार्वती, मैं जगत पावनी गंगा हूँ, मैं पाप नाशनी गंगा हूँ, मैं त्रिलोक वासनी गंगा हूँ। अउ घेरी बेरी ये गंगा वो गंगा कहिस नी, एकर करेजा म तो आगी बरत रहा, घुसिया गे पार्वती, ये गंगा वो गंगा कथस कहिस। माता मन झगरा होथे तेला फोरथे। हमर मन के पिराथे। दिन भर में फूट के डब्बा रे, दाई माई ये घांव झगरा होई ते घांव फोर दी। प्रेम से बोल दुर्गा मैया की। ये दे, ता कहे लग गे, हाँ, ये गंगा वो गंगा कथस, मैं तोला चैलेंज देत हूँ गंगा, मैं ऐसे गंगा प्रकट कर दूँ, त दुनिया में तेरा नाम लेने वाला नहीं होगा। नानमुन बात हे। हाँ, दोनों झन में झगरा ठसिस नी, शंकर जी जम्मो गांजा के नशा उतर गे ददा। दू झन माई लोगन झगरा होथे नी, ता ते कान ल बोज अउ भाग। ता अभी मन कहीं नहीं जानन के सही बैठे। माता मन अउ दू झन ल झगरा होन दे, ते हरे किहिस नी, त कान ल बोज अउ भाग। अउ पहिली बंदना उंकर, तोर मुर्दा रेंगे कही। उसने कही तहां समझ जाए कर बंदना होगे कही। ता हरे नी, अभी हमन, हम नहीं दई, हमन कहीं नहीं जानन के सही करत, अउ दू झन ल होन दे तो अब ये माइक वाइक सब फेल हो जाए, मैं बता देत। प्रेम से बोल दुर्गा मैया की। हाँ, ये तो इनकर मन सा लागे मत, ते मोर चंडी ल गरम झन करके। त समझ जाओ, रंगचंडी बन गे। अब जे नारी विरोध करी, ते बांचबेच नहीं करिस। कइसे? हाँ, ओमन ल खुशी राख ददा, बने बने, बने बने चुरे हे बबा, कतवा जोरदार रांधे तई, अइसे कहि देथन हम। त वो नून कम हे, तेला तो खाही तहन जान डार। अई महाराज ह सिट्ठा रही, तभो नहीं बताई तई। ता कइसे रांधे वो, मैं सिट्ठा हे, कहि दे। बिहान दिन अइसे जहरा नून डार दिही। त ते मुंह में लेगे नहीं सकत हे। तुमन ल बता, बने बने घर में खाने त हो, जोरदार हे कहि। तहन वो बिहान दिन अउ बने रांधही। प्रेम से बोल दुर्गा मैया की। माता मन ल प्रसन्नता से ही जीते जा सकथे प्रेम। हाँ, ते ओकर रंधना गढ़ा मत सुहान। हुसिया जा, जा, ओकरे घर खाबे। हमर रांधत ते तो हमल नहीं सुहाय, तोर बर जहर हे। उसने कही त समझ जाओ, टोकथे वो। ओला टोक मत दादा। हाँ, अपन खाही तहां तो जानही आई। अइसने झलोक बने कहि दी तई, त बिहान दिन बने। ओ सवास से रांधही, कइसे? उसने बुताए। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की। माता मन अन्नपूर्णा हे भाई, ओमन ल प्रसन्न राखना। अउ माता के पोरसे अउ मेघा के बरसे कथे, ओकर पोरसा म हमन ल शांति नहीं मिली त कहाँ? अउ हमेशा नारी नहीं हे, वो बात ल समझाओ। दिन भर वो तो पत्नीच नहीं हे। हाँ, अंगना द्वार बहारत हे, पानी भरत हे, त ग्वालिन के रूप हे। भोजन बनात हे, त अन्नपूर्णा माता के रूप। तोला पोरसत हे, त महतारी के रूप। हे नी? मेघा के बरसे, माता के पोरसे। एमे जे शांत नहीं होइस नी, त वो दरिद्र हे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की। कइसे? अलग-अलग रूप बदलत रथे। जब बिस्तर में बइठ के तोर चरण सेवा करे बर लग गे ना, ओतकी जुवान तोर धर्म पत्नी हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की। ओकर रूप ह बदलत रथे। त तो दुकालू राम गाना बना हे, का तोला माना दाई का, त नहीं जानस का मानबे तेला। अरे ओकर रूप बदलत रथे भाई, का कहा तोला, हे नी? हाँ, पोरसत हे ततका जुवान माता के रूप हे। कइसे? हाँ, अंगना द्वार बहारत हे ग्वालिन के रूप, भोजन पकात हे त अन्नपूर्णा माता के रूप। ता संबोधन भी करत हो माता मन ल, बने संबोधन करे करो। ता कई घर तो, अरे, ये हो गया, कइसे हो गया? या। हे नी, कोन जनी कतका जुवान का रूप में हे, उही तो हमन ला, हे नी? हाँ, दुख ल भोगत हन हमन ओकरे से। ये बानी ल अच्छा बना के रखव, हे नी? पहिली देवता मन ल देखे नी, देवी कहाय, देवी। राम जी का कहाय? प्रिया। हाँ, अउ सीता जी का कहाय? करुणा निधान। उसने कथो का, तुमन ला कथे का प्रिया? सुनत हव प्रिया कथे, नी कहा। वो तो प्रियच नहीं हे त काला कहे। नावा नेवानी नहीं तेमे टिंगे टिंगे ददा। नावा नेवानी नहीं तेमे कइसे गोठियाथे? ये जी, अइसे कहे। वो कहीं बूता करत रही तो तुरंत दौड़त आ जाही, काबर वो तो जी पर गे, कइसे कर देते? ये जी तहन काय जी, पहला नंबर के गोठ। उहाँ लोग लइका आगे तहन, ये गुड्डू पापा कहे, काय गुड्डू के मम्मी, ये दूसरा गोठ। तीसरा हा, ये वो काय, अउ चौथा खतरा हे। ये डोकरा कहे, का डोकरी? तोर गोठ नहीं, तोर मुंह नहीं देखाऊं कहा। अभी ती गाना गाथे, सातो जनम तोर एके जनम में कीरा परत हे। सात जनम ह काला बन। ता, अभी एक ठन अउ निकले हे पांचवा नंबर के। ये फलानी, ये फलाना कथे। छोकरा फलानी कहाथे, तू फलाना कहाथे। दिखाथे चुक ले, हाँसाथे मुच ले, गाना नहीं निकले हे वो। अब समझ जाओ ना, सब घर तो चलत हे, अउ का तमाशा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब फलानी न फलाना निकले हे अभी, फेर कोन जानी 27 में अउ का निकलही दादा। पहिली स्वामी कहाँ हे, भगवान कहाँ हे, प्राणनाथ कहाँ हे, अब सब बदलत जात हे, डिग्री कम होत जात हे, पति अउ पत्नी में प्रेम कम होत जात हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात सही बात कहाथे का तोला वो? ये दाल देख, हाँ, अइसे करे हे तेला कहा। हाँ, अइसे वो दाल देखा तो। अब उसने तो ये कहा, तीसने कहे। वो हुंकारू देथे बिचारी। ता, ये दाल देख, मैं पहिली बताएंव का उसने अंते तंते करबे ते मोर नजर चल देथे। ये कोचक देथे, देख तो रे उधार गड़बड़ होथे। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। ता ये बात हे, तो गंगा अवतरण के कथा बताइस विश्वामित्र ला। विश्वामित्र राम सरकार दोनों गंगा के अर्चना करिन, प्रणाम करिन। हाँ, गंगा माता ला, हाँ, चरणामृत चले लग गे कहाँ? जनकपुर जात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ जनकपुर में पहुंचिन त वाटिका ल देखिन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता वाटिका ला, हाँ, अउ वाटिका ल देखिन त लदालद फूल फल सब फरे हे गा। लदालद, जे मौसम में फल नहीं फरे ते फल ल उहाँ देखते ते। झरे च नहीं, पतझड़ नहीं होय। अइसे वाटिका हे जनक के वाटिका। अउ कब ले? हे नी, जब ले अयोध्यापुरी के एक झन दासी हे, तब ले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो वाटिका के हरियाली कोन दे हे? अयोध्यापुरी वाला। पहिली वाटिका अउ रिहिस गा, पुष्प वाटिका जनक जी के, लेकिन उहाँ एक साधु आके बइठे रिहिस। साधु मन के का कोनो ल बतात थोरे रही, जेकर मन रम गे उकर बइठ गे। साधु बइठे अउ जनक जी वाटिका में घूमे ल आइस ना, त ओकर ऊपर नजर नहीं पड़िस गा, नहीं देख सकिस साधु ला। वो हरियाली देख के प्रसन्न हे, फूल पत्र ल देख के, हे नी? जनक जी उधार ले नहाकिस, लेकिन साधु नहीं देख पाइस। हाँ, गुस्सा गे साधु, "अरे जनक, हे नी, ते मोर अपमान करत हस, इहाँ के राजा अउ तोर घर में साधु पहुंचे, तोर वाटिका में, अब मोला नहीं देख के पेड़ पौधा ल महत्व देत हस ते, जा मेरा श्राप हे, हे नी, ये जल के राख हो जाही," कहि दिस गा। हाँ, कहाँ के बात हे दादा, चंचन चंचन दावा ले साय साय ले साग, वो साधु बानी काट के, साधु उठिस अउ रेंगते रेंग त चरण ल पकड़ लिस जनक के, "गुरुजी, आप बइठे रहे पेड़ के ओट में, त मैं आप ल नहीं देखे पाएंव, मोरे, हाँ, से गलती हो गे, कृपा कर देतेव, एकर हरियाली नाम देतेव। भगवान के फूल पत्र चढ़ाथंव, भगवाने बर, हे नी, फल ल लेके भोग लगाथंव, हे नी, अउ तुम्हरे कृपा हे, तुम्हरे पूजा पाठ बर ये वाटिका बने, कृपा कर देते।" अइसे कहि, देख जनक, अउ जबान से बोली अउ बंदूक से गोली वापस नहीं आय, हे नी? ता वो निकल गे, वो जल के राख हो गे, लेकिन ते मोर शरण में आ गे ना, त एक काम कर, कोई सती नारी हा, हे नी, ये वाटिका कुआं ले कच्चा घड़ा अउ कुंवारी धागा, कुंवारी धागा ल बांधही अउ कच्चा घड़ा, पके वाला घड़ा नहीं, अब का बना रहिथे कुम्हार मन हंडी, अउ पका नहीं रहय वो, उसने हंडी में, कच्चा हंडी में कुंवारी सूत ल बांध के कोई सती नारी हा, ये कुआं ले पानी निकाल के ये वाटिका में अगर झलक दिही ना, त तुरंत हरा भरा हो जाही। अइसे किहिस गा। कथे, "अहो भाग्य महाराज, कृपा करे, बता दे।" त मैं श्रापित हो गेंव, ये वाटिका श्रापित हो गे, त महूं श्रापित। अब मोरे पत्नी थोरे झलकही। प्रेम से बोल दुर्गा मैया की। वहू सती नारी हे, लेकिन मोरे सेती ये वाटिका जले हे, हे नी? त मोला दूसरा जगह लानना पड़ही उसने माता ला। त कहाँ? त अयोध्यापुर। प्रेम से बोल दुर्गा मैया की। पत्र लिखिस गा। हाँ, अब पत्र लिखिस, लिखना समाचार मालूम हो कि आदरणीय, हाँ, श्रीमान राजा दशरथ महोदय जी के आपके धर्मपत्नी माता कौशल्या, हे नी, उही ला जनकपुर में भेज देतेव, ओकरे हाथ से मोला वाटिका में जल सिंचाव करना हे, तब मोर वाटिका हरा भरा होही, हे नी? कृपा कर देते कहिके पत्र लिखिस गा। अब पत्र लिखिस तब दशरथ महाराज देखिस, कथे, "अरे, सब जगत में ही जाथों, आज रानी के बुलावा हो।" त कौशल्या ल बड़े सती नारी होही कोनो, जेकर गर्भ से भगवान अवतार ले। प्रेम से बोल दुर्गा मैया की। वो त अगले जनम के मनु अउ शतरूपा हे। त कौशल्या ल किहिस के चल देते वो जनकपुर, उंकर दुख के हरण कर लेते। कथे, "ले ठीक हे महाराज, चल दूं।" हे नी? सती नारी हे, सउत के प्रति कपट नहीं ओकर मन। तीन-तीन सउत हे, लेकिन बहिनी के बरोबर। त अइसे राम ल बनवास देवा दिस ते बोलिस तक नहीं। नानमुन बात हे, नहीं त आजकल झगरा हो जाथे। तोरे बेटा राजा बनही, बड़ भारी बतात हस कहिके तकरार कर देतिस, लेकिन कौशल्या, ये सब मालिक की कृपा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। कौशल्या तैयार होत रहय, साड़ी पहिरत हे, मांग भरत रहय। हाँ, त ओतकी जुवार एक झन दासी आ गे। वो दासी कथे, "प्रणाम माँ।" कथे, "कहाँ जात हस वो?" "अरे, मोला जनकपुर बलावा हे।" "हाँ नोनी, अउ उंहचे जात हस, त का बात?" "अरे, उहाँ वाटिका भुंजा गे हे वो, अउ उहाँ कच्चा घड़ा में वो कुंवारी धागा में जे सती नारी रहिथे हा, पानी निकाल के वो वाटिका में झलक दिही त हरा भरा हो जाही, एक झन संत केहे हे," कथे, "उंहचे में जात हँव।" वाह, त वो कोई बड़ भारी बात थोरे दई, तोला जाए के जरूरत का हे? ओतका काम ला मैं तोर दासी कर दूं। प्रेम से बोल दुर्गा मैया की। अतका दिन ले तोर सेवा करत हंव, हैं? अब मोर पति ऊपर अब्बड़ रति हे। हाँ, अब मोला विश्वास हे काम ला मैं कर लूं। तोला जाए के जरूरत नहीं हे, तें उहाँ जाके थक मत। मैं जाहूँ अउ आ जाहूँ। अइसे किहिस, त मोला बलाय हे रे। अब तें जाहूँ कहिके कथस, तोर कृपा आर्डर दे देते, चल देते। मैं तोर चरण सेवा करत हंव त, अउ दशरथ जी चरण सेवा करत हंव त फोकट नहीं। हे नी? मन कर्म वचन से तुंहर सेवा करत हंव, अउ जइसे तुंहर सेवा करत हंव, तइसने मोर पति के सेवा करत हंव। मोर पति के चरण कमल में रति, हे नी? त ये काम ला मैं कर लेते हंव, कहिके मोला विश्वास हे, माँ, मोला भेज देते कथे, त मोला बलाय हे रे, अउ तें जाहूँ कर। एक काम कर, मोरे साड़ी पहिर ले चल, अउ मुहूँ ल उघारबे मत, तोपेच रबे, अउ काम होही तहान आ जाबे किहिस गा। कथे, हव माँ। माता कौशल्या के कपड़ा ल पहिरिस ओ दासी, हे नी? अउ पहिरिस, हाँ, श्रृंगार करिस, अउ गप गप ले, हाँ, मुहूँ ल तोपिस अउ रथ में बइठिस अउ चलते चलिस गा। ओमन कौशल्या माता हे कहा, ओ भव्य स्वागत करिस। हाँ, सुनैना माता कथे, "आव, आव, हाँ, बइठारिन।" अउ जइसे बइठारिन, हाँ, जलपान होइस, त मुहूँ ल उघारे नहीं। हाँ, उसने खाय, अई राजरानी दई, ओला कइसे कहां तोर मुहूँ ल टार कहिके। हे नी, घूंघट ल उघार के थोरे कबे। हाँ, तोपाय, त ले चलो वाटिका में कहिस तो पंडित मन वेद मंत्र पढ़त हे, तग, अउ चले लग गे। पूजा पाठ करिस अउ सुंदर गंगा माता के आराधना करके, अगर मन क्रम वचन से मैं कौशल्या माता के सेवा करे हंव, दशरथ महाराज के सेवा करे हंव, अब पति ऊपर मोर रति हे, कोई प्रकार के छल कपट नहीं होही न माँ, त ये कुंवारी धागा अउ कच्चा घड़ा म पानी निकले इहाँ ले। कौशल्या माता के प्रणाम करके जइसे वो कच्चा घड़ा बोरिस हे, एक घांव कथा, चार पांच घांव चबोर दिस। वो ह डोर में बंधा हे कहे सही। कुंवारी धागा कतक ताकत रही गा, टूट जाथे। लेकिन नहीं, वो हड़िया भर के पानी ला कुंवारी धागा म निकालिस ओ दासी। अउ दासी निकाल के वाटिका म झलक दिस गा। अउ जइसे झलकिस हे, ते जले रहय ते मन हरियाय के शुरू हो गे, फल फूल लगे के शुरू, लदालद। ये, अउ दासी एक ठन अउ कहि दिस, "देखव, आज हरियात हे ना, त कभू ये पतझड़ झड़े तक नहीं, अतका हरियाली रही हे।" अइसे कहि दिस, सही म गा, ओ खुश हो गे, ये बड़ महत्व हे दाई। कहाँ के? कथे कौशल्या माता ए, उही आय, अब देखबे त कोन हे? दासी हो गा। अतक पावर हे अयोध्या वाला मन के। प्रेम से बोल दुर्गा मैया की। अब वही वापस आई त भोजन पानी पवइस अउ आन बहिनी एमे सुतबो। त अपन मर्यादा म रही का, वो दासी हे। अउ जनक के पत्नी सुनैना माता राजरानी, ओकर संग कइसे ओमे सुते? अउ एमे आन, ले न बहिनी, तें ओमे सुत, मैं खाल्हे म सुतहूँ कहा हे, हे नी? त तें कइसे खाल्हे म सुतबे? अतका बड़ हमर काम करे अउ राजरानी अयोध्यापुरी कहात लागे, कइसे? एमे आ। तब तो हाथ जोड़ लिस, चरण ल पकड़ लिस, कोनो झन बताबे दाई, मैं कौशल्या नहीं हूँ, मैं ओकर दासी हूँ किहिस गा। उघारिस हे। हई, सुनैना माता बका गे, दासी म अतका पावर हे दाई। मैं कौशल्या च कहात हूँ, ये तो पानी झलक दिस ते हरियाली छा गे। अउ कौशल्या माता आतिस त, वो तो जनकपुर के कायाकल्प कर देतिस वो। ओकर चरण परतिस तेमे कोन जनी का का बन जातिस। कइसे? हाँ, कोनो झन बताबे दाई, तोर काम हो गे, अब मोला भेजे रहिस, सब मैं ही चीज करे, मैं जात हूँ कहिके। आज मोर पति भक्ति सफल हो गे अउ सती नारी में आ गेंव महूं। मैं कौशिल्या माता ल वंदना करके आय रहेंव अउ ओकरे नाम लेके झलके हों। अइसे किहिस ना, ले कोनो नइ बतावंव बहिनी किहिस ता, अउ चलते चलिस। बिहनिया होइस तहां, ता भोजन पानी परे कौशल्या माता हे कहाथे जनकपुर के मन। अउ बिदा करिस, अब ये बात हे पति अउ पत्नी में, माता मन ला श्राप हे, बात ह नइ पचे। झन बताबे कहे रहा के जनक जी ल बता दिस गा। अई वो आ रहिस हे कौशल्या थोरे, त कोन हे? ओकर दासी हे। वो पानी झलक दिस ते हरियाली छा गे। अउ कौशल्या माता आतिस ते कोन जनी किहिस नी। ता जनक जी वो बात ला जानत हे, ओकरे सेती ते अयोध्यापुरी में स्वयंवर के नेवता नइ दिस हो। अयोध्यापुरी में नेवता थोरे गे हे, जनकपुर के स्वयंवर के नी गे हे। राम लक्ष्मण आथे ते हा विश्वामित्र सन आथे। अयोध्यापुरी में नेवता नी गे रिहिस हे। का बात? ये दादा, ओ दारी हरियारी, हव, चंचल ले लेसा गे रिहिस ते एक झन दासी भेज के हरिया दिस। अब ए दारी नेवता भेज दे, अउ दशरथ महाराज देवलोक जवइया हे। जा रे, एको झन घोड़ा दवइया ल भेज दिही तो धनुष ल टोर दिही। ता, एको झन घोड़ा दवइया ल भेज दिही, धनुष टूट जाही, अउ धनुष टूट गे ता मोर बेटी ल ओकरे बर देना पड़ जाही। अयोध्या वाला मन अब्बड़ पावरफुल हे, तेकर ले उहां नेवता च नइ देना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। ये कारण हे उहां निमंत्रण नइ दे रहिस हे। ता, त जुग जोड़ी जुड़ना हे ते कन्हो डहर ले जुड़बे करही का? राम अउ लक्ष्मण तो अयोध्या गे, त वहां गुरु ल नेवता मिलिस तेकर डहर ले आत हे। ता, अउ जइसे वो वाटिका म आइस तब हरियाली देखे लग गे, देखिस ते मन आनंद हो गे। हाँ, राम जी कहे लग गे विश्वामित्र ल, गुरुजी, इही वाटिका म रतेन का? अइसे किहिस नी, तब विश्वामित्र कथे, मोर मन के बात ल कहि दे राम, ले ठीक हे, इहिंचे रुकबोन। ये, उही वाटिका में पर्णकुटी बने रहय, तिही म निवास करे। तग, मेरे झोपड़ी के भाग आज जाग जाएंगे, आएंगे। मेरे झोपड़ी के भाग आज हाथ ऊपर जोरदार, राम जी आगे कहाँ? जनकपुर में। तुंहरो घर में राम के आगमन हो। तग, मेरे झोपड़ी के भाग आज जाग जाएंगे, राम आएंगे। मेरे झोपड़ी के भाग आज जाग जाएंगे, राम आएंगे। राम आएंगे, आएंगे, राम आएंगे। राम आएंगे, आएंगे, राम आएंगे। मेरे जन्मों के सारे पाप कट जाएंगे, राम आएंगे। मेरे जन्मों के सारे पाप कट जाएंगे, राम आएंगे। राम आएंगे तो अंगना सजाऊंगी। राम आएंगे तो अंगना सजाऊंगी। दीप जला के दिवाली मनाऊंगी। दीप जला के दिवाली मनाऊंगी। मेरे जन्मों के सारे पाप कट जाएंगे, राम आएंगे। मेरे जन्मों के सारे पाप कट जाएंगे, राम आएंगे। मेरे जन्मों के सारे पाप कट जाएंगे, राम आएंगे। मेरे जन्मों के सारे पाप कट जाएंगे, राम आएंगे। ये बात हे ददा, सती नारी में कतका पावर हे, देखा कइसे? हाँ, कच्चा घड़ा में कुंवारी धागा में पानी निकाल के झलक दिस, वो दासी। त मन क्रम वचन से जे पत्नी अपन पति के सेवा करत हे, पति के प्रति कोई प्रकार के छल कपट नहीं हे, तो नारी में पावर रथे, वो कहि दिस ते काट जाय। प्रेम से बोल दुर्गा मैया की। अब माता मन के बात ल मानेच के, ददा मन ल झलो, अपने सुर के चले के नहीं हो। कई ठन चीज में गड़बड़ होथे ना, तो ओकर सलाह ले ले, तोर जीवन संगनी हे, कोई काम करत हो, बिल्कुल सुमति से होना चाहिए, तब वो काम सफल होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। उही वाटिका में निवास करे हे तो जनक जी आगमन ल जानिस विश्वामित्र के, तब तो मंत्री, पंडित, देवता, हे नी? हाँ, अउ सतानंद महाराज राजगुरु हे। विश्वामित्र जी आहे कि तब राजगुरु सतानंद, हाँ, चले लग गे, अउ पंडित मन रहय, अउ मंत्री जी, हाँ, जनक जी के मंत्री, हाँ, राजा ल जादा दिमागी तो मंत्री रथे, अउ मंत्री बने हे तब ठीक हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। अउ जेकर मंत्री खराब हो गे, सब समझ जाव, ओकर मुड़िया मेट हो गे ददा। ये पहुंचिन, सुंदर जनक जी डंडा शरण गिर गे विश्वामित्र के चरण। वो तो भगत हे, हे नी? चरणामृत लिस, आशीर्वाद लिस, "आव, आव जनक, आव, बइठव।" हे नी? अब इही वाटिका मन लग गे, तो इहिंचे विराजमान हन, इहिंचे विश्राम करत हन। तो दोनों झन ल देखिस राम अउ लक्ष्मण, त श्याम गौर सुंदर दो भाई। त जनक जी पूछे लग गे, "प्रभु, ये मन कोन ए? बालक मन अब्बड़ सुंदर दिखत हे।" अइसे कथे, "ते ले, ले, बइठ, बइठ, बताहूं।" बइठ, अब बइठ ही तब कहे लग गे, "ये अयोध्यापुरी के राजकुमार हे, दशरथ महाराज के ओकर बड़े बेटा, एकर नाम राम हे, अउ ये छोटे के नाम लक्ष्मण।" प्रेम से बोल दुर्गा मैया की। तो रूप ला देख के आनंद हो गे। अउ जनक जी, हे भगवान, हे नी, जिन खोजा तिन पाइया। अउ भले नेवता नी दे हों, नी दे हों, लेकिन एमन तो गुरुजी सन आ गे। दासी ए, एला हरिया दी, त एमन आए हे, ते मन कोन जनी का करे। इकरे हाथ से धनुष टूट जातिस प्रभु। देख, शिव जी मनात हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। वो धनुष रखे ते काकर ए? शंकर जी के। ओला रावण लेगत रिहिस गा, मढ़ई त नी सकिस उठाए ल, त छोड़ दिस, तेला जनक जी पूजा करत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। तीन पृथ्वी के वजन हे वो धनुष, तीन पृथ्वी, एको कनी हे। एक झन माटी बरोबर उठाए नी सकत, रोजगार गारंटी जाथे, कांखा कोहरत ले उठाथे। अब्बड़ झन जोड़ना, मुड़ी गड़थे कही। एक झन माटी ला, तीन तीन धरती के वजन रहिथे। त अब तो रोजगार गारंटी एकदम पूरा गारंटी चे, ओई दतकीच गड़थे। कई झन तो रपोट रुपटाक बना देथे, कई झन चतरा रही ना, ते गड्ढा ल धरही अउ डिपरा डिपरा ल छोल छुला के हो गे। अब मान लो मेट आ गे, नापे ल धरही नी, तोर ददा घर के ल देथे, सरकार देथे, जादा तमाशा करबे तोर मेटगिरी खतम हो जाही, कहत रहे। अइसे अइसे झगरा करथे, अरे भाई बेईमानी कार करत हस, कमाबे त बने कमा। त एक घांव महूं गे रहेंव गा, रोजगार के, वो मेट संग झगरा हो गे। अब कोड़त रहा, अब कोड़त रहा ता, ठीक से कोड़ना हे, अइसे इहां तक कोड़न तो दे देता, तहां नाप लेबे। नी आही, मत देबे, मोर उसने बूता हे। कमात हन ते काकरो बेईमानी करे ल नी आए हन ता। अउ छोकरी छोकरी मेट बना दे रहा, महूं गे रहा कोड़त। ता, वो तो मुरमी अउ कांचा रहा, पानी झलक दे रहा, चतरा ल केकरा नी चाबे। हव, काली गोदी कोड़ना हे त आज पानी झलक दे रहा, दू टीपा। अउ मुरमी उठान कुदारी त खस ले गड़े गा। ता, वो दू गोदी माटी कहि दिस ता। अउ कोड़ देंव मैं, जा। दू गोदी माटी, अब एती आ नाप ले आ। नापिस, ये तो उपरहा हो गे, हां, त उपरहा पइसा ल ते दे दे। अइसे केहेंव, कइसे? कोड़े नी रहन अउ तमाशा करथस। अइसे कहि सब झन देखिन गा मोर मुंह मुंह ले। हव, मैं तो उपरहा कोड़े हंव, उपरहा पइसा घलोक देबे ते। कम रथे ते लिख देथस, अब मैं कोड़े नइ हंव, तेकर बर टिप्पणी करे ला आ रहे नइ ते कहि। ता अभी वो पुलिस वाली बन गे। पहिली मेट बने रहिस, अब पुलिस वाली बन गे। ता, हव, अउ तोर अब्बड़ वीडियो देखथों महाराज, कथे, हां, तोर गोदी वाला सुरता हे ना? अइसे कथे। मैं संघरथों, कहीं घटना रही नहीं, मैं नहीं भुलांव, मैं बता देथों। बोली देथों, वाह, बड़ दिन के सुरता राख, त नी राखबो। हव, अघवा के टोकथे, तिमन तो पुलिस वाली बनथे केहेंव मैं। ता, अभी इहां गे रहेन कीर्तन में गा जेवरतला, तो उहां ताम्रध्वज जी आय रहिस हे। कैबिनेट मंत्री ताम्रध्वज, अउ दू झन पुलिस में नियुक्ति होय, एक लड़की, एक लड़का, त ओला स्वागत करे बर बलई, अउ आशीर्वाद दे देतेव कहि, त अब पांव परिन तहान फेर ओकर कर गिन, ताम्रध्वज कर, त लड़का ला आशीर्वाद दिस, अब तोर आदेश आ गे का? कथे, हव। अउ लड़की, लड़की के पांव परिस त कथे, तहूं पुलिस वाली बनबे वो? कथे, हव। त तोर मारे बर आथे नहीं किहिस। मारे बर आथे नहीं? हां, हां, त बने बनबे पुलिस वाली, जा। हव, आजकल ठठाय ल सीखथे ते पुलिस वाली बन। महूं सोचत रहेंव गा, पहिली पढ़त रहेंव त क्या बनोगे? कथे पुलिस वाले बनेंगे। अइसे केहेंव, इकर ड्यूटी ल देखेंव त मैं छोड़ देंव। हां, हां, हां। नी बने ददा, ओ कन्हो कर खड़े करा देथे। मेला फेला होही त ते ओला राखत। ओकरे बर थोरे जनम धरे हन हम, कोनो राखे बर। ता चोट्टा लबरा खोजत रहा आधा रात के, अब तो पुलिस वाला बनना सजा हो गे। ता आधा रात के चौक चौक में खड़े रथे। चोट्टा कते डहर ले भागही ते जानस नहीं, अउ चौक में रबे। चोरहा कई ठन रथे। ता ते जतकी सतर्कता अपनाबे ना, ओकरे ले जादा दिमाग वाला चोट्टा रथे। नकल करे बर घलो अक्कल के जरूरत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हां, ता एके झन चोर के उद्धार होय ददा आज तक, हे नी? चोर अइसे चोरी करे वहा, हां, जेकर घर जाय त सपाचट, अउ कइसे करवाय? भंडारा करवाय ओकर। उसने कोनो चोर मिलही? जतका चोराय तेला भंडारा करवा दे, अउ बता के चोरी करे। आज मैं तुम्हर घर आहूं कहा। जान डारे गा वो तारा कुची दे, फेर कोन जनी कति ल जाय ते। अउ जतका सोना चांदी थोरे चोराय रहा गा, दार चौंर ला, बेसन ला, तेल ला, उरीद दाल ला उसने चोराय अउ सब ला लेगे अउ साधु मन ला भोजन करा दे। त कुंवारा रहिते जमिस अउ शादी होइस गा, शादी होइस त अइसे लड़की मिलिस ओला, त रोज, हे नी, ते साधु भोजन करवाबे तब मैं तोर बर शादी होहूं किहिस। हव किहिस। हो, शादी होइस तब ठिकान के समान आय, हौला मौला सब ल बेचत जाय अउ खवाय। ओकर बाई खुश हो गे, ये तो अच्छा भगत हे दई, ये कहीं के ल नइ राखय, सब ल बेचत अउ साधु भोजन करवाय। अब घर के सिरा गे त दूसरा घर चोराय गिस। त काकरो घर गहूं चोराय, काकरो चना चोराय, त हे नी, काकरो चाउर ल चोराय, उसने भंडारा करवाय। चलते चलते, हे नी, समय बीते लग गे। एक दिन कहींच नइ मिलिस गा, त भगवान कथे, "अरे, तो चोर भले चोरी करत हे, अउ काकर घर चोरी करे? जे कंजूस रहय तेकरे घर, जे कहीं धर्म करम नइ जाने तेकरे घर जाय चोरी करे।" त उंकरे घर के धन ल लान के भंडारा करवाय, वहू तर जाय, धन ओकर लगे, अउ ये पुण्य कमाय, भंडारा करवाय तेकर सेती। चुपे रह। ओकरे बर आय चना बूट धर के। चुटुर चुटुर मारत हे। ये काकर टूरी हे वो? एती ल देख, एती ल। आघू दांत नइ हे, कते तहां ले चना ल चाबथस। त चना वही चबाते हैं जिसके दांत होते हैं, कथे नहीं। हम पहली बार देखत हन ददा, ये पोंडा हे ते चाबत। प्रेम से बोल दुर्गा मैया की। अइसे चाबत होही नहीं ते छलन के ती खुसर जात होही। आघू के टूटे दांत हे नहीं। हाँ, ले ले खा। गोठियाबे मत बेटी, एती ल देख। अइसे कर। अउ लइका भगवान हे, भगवान। ओला कथस का मतलब, हे नी? 11 साल तक गलती छमे रथे। फेर कोन जनी ये का भगवान हे? चना बूट खवइया भगवान हे, नहीं? अउ एती ल देखो, तीनों झन के अलग-अलग रूप हे। ये छेव के हे कंकाली नहीं हे। त अब वो पाछू के हे जटियाई माता हे। अब ये हे कोन जनी बाबा चना खवइया, हम तो आज तक नहीं देखे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। अउ देवी तो हे गा, त माता हे माता, तीनों झन माता आय, लक्ष्मी, दुर्गा, फेर काली, हे नी? कृपा हे, उंकरे आशीर्वाद ह पुरथे। कइसे? खाबे मत गोठियाबे बेटी, हैं? ये डहर मोला टेंशन हो जात हे। चना ते खात हस, हमला डिग्री चघ जात हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। हाँ, चुपे चुप खा, अउ फोकला ल बगरा। हमन ठेका लेन समिति वाला मन बाहरे के नहीं गा। मैं ओतका जुवार गेंव तब कई झन छोड़े रहिस। काली मैं बताय रहेंव का, चना ल खात हस त डेटरा ल कोन बाहरही? ओला धर अउ ले गो डहर त नहीं, सब ल बगरा दे। हमारा क्या जाएगा? ओकर बाद रामायण के मनवान में बाहरे। अइसे कहे के उसने नहीं, पुण्य के नाश होथे दाई ओकर से। लइका मन के बात अलग हे, सियान मन कम से कम ओला धर के लेग दे। हे नी? त कचरा इहाँ बहारबे तेकर अब्बड़ पुण्य। पहिली तरिया मन ला बहारे, डोकरी डोकरा मन। पहिली, अब तो बरस चलत हे, एक ठन बरस ले वहाँ 10 साल ले घासत हे। अउ पहिली मुखारी, कोनो ले से मुखारी मांगते हो, तोला देतिस ना, त तोला पाँव पड़तिस। तोला देत हूँ दादा कहे। त ये नियम ला समझे नहीं आदमी। हमर जंगल डहर उसने गा। दे नहीं हम मुखारी कबे ना, त मुखारी दिही अउ तोला पाँव परही। काबर? पहिली तोर मुंह में मुखारी जाही, त पहिली भोग लग जात हे। बिहनिया ला आशीर्वाद दिही तोला। छोकरा मन दे दहू एक दिन मोला पाँव परिस हे दे, गोला वाला। त हमन आत रहन कीर्तन ले। अउ काला वो बेग वेग ला खोजत रहबो यार, मुखारी टोरथन, दे महू ला। अउ दी तहन पाँव पर, कइसे परथन? वाह, हाँ, जंगल राज में उसने पाँव परथे गा, मुखारी देथे तहन पाँव परथे। मैं केहेंव खुशी रह, रोज मुखारी दे मोला। एकरे सेती तो बरस के बीच ल मांगथों मैं। दे, फेर बरस ल देथे, पाँव वाँव नइ परे भाई। अउ मुखारी देथे त परथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। ये बात, त नियम, हे नी, नियम में चलबो तब जीवन अच्छा रही। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की। तो जनक जी महाराज देखिस मन आनंद होगे। अब वो धनुष ल टोरे के, हे नी, ल टोर दिही तिही में, हाँ, जमाता बनाहूं कहिके विचार करे, तेकर कारण का हे? वो धनुष माढ़े रहिस ना, त रोज जनक जी पूजा करे जाय, त एक दिन सीता जी घलोक चल दिस। अउ देखिस त उहाँ पंखरहा जाग गे, ओला कोनो उठाय नइ सके गा, त दूबी जाग गे हे। अरे, ये काकर धनुष हे पिताजी? कथे, शिव जी के बेटी। ए, त एला उठा उठी के साफ सफाई। वाह, एला कोन उठाही वो? वहाँ रावण नइ सकिस, छोड़ के भाग गे। तीन धरती के वजन, एला उठाय ल कोनो नइ सके। सीता जी ल अच्छा नइ लागिस गा। रोज पूजा करत हन, शिव जी के धनुष हे कथे, ओकर साफ सफाई नइ होय। बिहान दिन 4 बजे रात को उठ के स्नान ध्यान, करदारी अउ गघरी म पानी धरिस अउ गऊ माता गोबर, गोबर धर लिस अउ गघरी म पानी, अउ कोनो उठे नहीं, अउ वो धनुष का लीपे बर जात रहा। तग जल भरन जानकी आई हो मोर केवल माई। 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 मोर केवल माई, मोर केवल माई। मोर केवल माई, मोर केवल माई। जल भरन जानकी आई हो मोर केवल माई। जल भरन जानकी आई हो मोर केवल माई। प्रेम से बोल दुर्गा मैया की। त माता गघरी म पानी धरे हे, अउ गऊ माता गोबर गिस, हे नी? अउ ओला नींदिस अउ धनुष ल टांग ले डेरी हाथ में टांग दिस, अउ डेरी हाथ में टांगे हे, अउ लीपत ले ओला धरे रहिस। देख, ओकर वजन कतका हे? तीन पृथ्वी के वजन। प्रेम से बोल दुर्गा मैया की। अउ टांग दे हे, नानचन लइका गा। हाँ, अउ टांग दे हे ओला, अउ लीपत ले ओला टांगे रहिसे, जेला तिल भर उठाए नइ सके। रावण ह तेला ओहा डेरी हाथ में टांग दिस, अउ लीप दिस, अउ मढ़ा दिस, अउ आगे गा। जनक जी पूजा करे ल जाके देखथे, चकचक ले लीपा हे, अरे, एला कोन लीपे हे? बिना उठाए बिना संभव नहीं। जनक जी पूजा नइ करिस, फेर आगे, कोन गे रहे वो उहाँ लीपे ला? कथे, टार दई, हमन नइ जान। त कोन गे? त द्वारपाल मन कथे, 4 बजे रात के ब्रह्म मुहूर्त में स्नान ध्यान करके, हे नी, जानकी जी गे रिहिस गघरी म पानी अउ गोबर धर के महाराज कथे, बा, बेटी, कथे, काय पिताश्री, तिही गे रहे वो धनुष करा? कथे, हव। ओ बंखरहा रहिस तेला उखान देंव, अउ लीप लुपा के आएंव। त धनुष ला कइसे करे? कथे, ओला डेरी हाथ में टांग दे रहेंव किहिस। जनक जी अकबका गे, भगवान, ये तीन-तीन पृथ्वी के वजन हे, ते धनुष ला सीता जी डेरी हाथ में टांग दिस, त उही त आदि शक्ति हे। ओकर ले कोन हो अउ शक्ति वाला हे का? दुनिया शक्ति लेथे ते ओकरे कर लेथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। अउ तीन पृथ्वी के वजन कथस, भूमंडल उठा दिही। प्रेम से बोल दुर्गा मैया की। हाँ, ये बात हे दादा, हे नहीं? उही दिन ले प्रतिज्ञा कर दिस जनक जी हा, मोर बेटी डेरी हाथ में वो धनुष ला उठा दे, भंजन कर दिही ना, तिही मोर दमांद बन। ता एमे प्रत्यंचा चढ़ा दिही, हे ना? हाँ, प्रत्यंचा चढ़ाए बर ओला उठाए लागही। ता ओकरे से मैं विवाह करहूँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की। अइसे किहिसे तब तो स्वयंवर के रचना रचे हे। हैं? नहीं, धनुष माढ़े ते तो भंजन करे का जरूरत? तब बेटी उठा रहिस ओला सीता जी, अउ उठा रहिस तेकर सेती वो प्रतिज्ञा ल करिन। अब आज स्वयंवर के दिन में राम जी अउ लखन जी विश्वामित्र उही वाटिका में पहुंचे हे। होत बिहनिया गुरु जी के पूजा करे बर, पुष्प टोरे बर वाटिका म गिन। सीता जी मन घलो का रहा अपन सखी मन संग गौरी पूजा करे बर, पुष्प टोरे बर। अब ये मन गुरु पूजा करे बर पुष्प ले बर गे। ता शक्ति अउ ब्रह्मा दर्शन हो गे। शक्ति ओला देखत हे सीता जी ह, अउ ब्रह्मा राम जी ओला देखत हे। अउ दोनों एक दूसरे ल देखिन ना, त सटर चटक गे। ओला वो देखत, ओला वो देखत हे। वो फूल ल धरे हे, तेला धरे हे, टोरत नहीं। अउ उसने खड़े खड़े अब्बड़ जुआन हो गे। लखन लाल टोरा टोरा धुरिया चल दिस, उहाँ फेर आ गे। देखिस, ते ओती सीता जी देखत हे, एती राम जी देखत हे। हाँ, लखन लाल मजाक करे लग गे राम जी ला। बड़े भैया कथे, "काय लक्ष्मण, उधार जान, उधार बने फूल हे कि?" अउ ना ही एधार टोरहूँ, त सीता जी ओधाम हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। त सखी मन मजाक करे, "देख ना, देख, देखा तो रहे हस," कहे। त सीता जी नजर भर भगवान ल देखिस, अउ आँखी ल मूंद लिस। काबर? ओकर छवि हृदय में उतर जाय। भगवान ल दर्शन करत हो त देख ले, नजर भर अउ आँखी ल मूंद दे, त हृदय में उतरथे। ओकरे सेती दर्शन करे ल जाय रथे ते मन उसने करथे। पूजा करे ला, अउ मन शिव जी कर गे रहेन त, से पाँव परे देखे तहन आँखी ल मूंद दे। तोर छवि इहाँ उतर जाय महाराज। ये नियम ला कोन बनाय? सीता जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की। राम ला नजर भर देखिस, ओकर बाद आँखी ल मूंद दिस, त ओकर छवि हमर हृदय में। ये कैमरा तो हे वो। ये कैमरा ह त पाछू आइस। पहिली ये कैमरा हे, भगवान लगा दे। जेला देखबे तेला नइ भुलाय आदमी। मैं ह देखे हों ते ह। हे नी? हाँ, सुनाई अउ देखाई म अंतर हे बहिनी, कथे नी। हम आँखी म देखबो त पतियाथे, त ई तो कैमरा हे। एमे देख डारिस त विश्वास हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे दादा। त देखिस अउ आँखी ल मूंद दिस, ओकरे सेती पूजा करे जाथे ते मन अइसे देख लिही भगवान ला, आँखी ल मूंद देथे। काबर? कहाँ गे रहे? दर्शन करे, त डग ले नइ देखस। आँखी ल कार मूंद देस, मतलब ओकर छवि उतरत हे इहाँ भीतरी में। एक घाव देखही तहन मूंद देथे आँखी ल, आज भी वो नियम ह चलत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सीता जी मन मंदिर में बसा ली भगवान, त गा, बसा ले मन मंदिर में राम। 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 बनेंगे तेरे बिगड़े काम, बनेंगे तेरे बिगड़े काम। बसा ले मन मंदिर में राम। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की। हृदय में भगवान के निवास हो जाए, बस जाए, तो जीवन में आनंद रही। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की। हे नी, सीता जी मन में बसा ली, अउ फूल टोरिन त राम अउ लक्ष्मण गुरु जी कर आगे, अउ ये मन गौरी पूजा करे ल चल दिन। कोन मन? सीता जी मन। अउ गौरी जी जाके आराधना करत हे, माँ, वो पुष्प वाटिका में जे देखे हो ना, हाँ, उही मोर पति बने, मोला आशीर्वाद दे दे। त गा गौरी मैया के आराधना करत हे, माँ आशीष दे दे हो, तोर शरण में आयो माँ, आशीष दे दे हो। माँ आशीष दे दे हो। ताली बजाओ, अब जे नी बजही नी, वो उलंडही हो। मोर कर नी लागे नवरात्रि फवरात्रि, सब देवता ल हमन धर के घूमत हन। जे नी बजही त समझ ओला उंडी सो। आई हमला त नी चघे कथे, मोला नी लागे, वो नी चघे तेला चघा दे। सब ला ताली बजाना, भजन नी करबे त नी चघही। सब ला ताली बजा के भजन करना हे। त तोर से हारेंव दाई दुर्गा मालनिया। पहली मैं बंदव गोड़ हाथ के लमैया ला, दूसरा में बंदव खंभा के ओधैया ला, तीसरा में बंदव आँखी के मुंदैया ला, अउ चौथा में बंदव मुंह के फरैया ला। त ये गोड़ हाथ लमही ते नी भजी। वो तो अइसे करे, काला भजी, अइसे करही ते बैलेंस बिगड़ जाए। त अभी सकली नहीं हो मन, समझ गे? प्रेम से बोल राधा। अब डोकरी ढाकरी हो ते मन लमा सकथो गा, काबर उमर हो जाथे, दर्द करथे, हे नी? बने बने हे ते मन तीन तीन जन का घगल घेरे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। ये बात हे दादा, तोर से हारेंव दाई दुर्गा मालनिया। तोर से हारेंव दाई दुर्गा वो मालनिया वो भवानी, हारेंव दाई दुर्गा वो मालनिया। तोर से हारेंव दाई दुर्गा मालनिया। प्रेम से बोल दुर्गा मैया की। गौरी के आराधना करे लग गे। खसी माल मूर्ति मुस्कानी, मूर्ति मुस्कुराए लग गे। अब माला खसा, हे नी, आशीर्वाद मिल गे। अब आशीर्वाद देथे, देख बेटी, मन जाहि राचौ मिलहि सो वर, सहज सुंदर सांवरो। करुणा निधान सुजान शीला, सनेह जानत राउरो। यहि भांति गौरी असीस सुन सिया, सहित हिय हरषित अली। तुलसी भवानी पूज्य पुनि पुनि, मुदित मन मंदिर चली। जानि गौरी अनुकूल, सियहि हर्ष न जाई कही। मंजुल मंगल मूल, बाम अंग फड़कन लगी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जा मोर आशीर्वाद हे, तोर पति मिलही, कइसे मिलही? करुणा निधान सुजान शीला, सनेह जानत राउरो। यहि भांति गौरी असीस सुन सिया, सहित हिय हरषित अली। ये करुणा निधान ला कोन बोले हे? गौरी माता। सीता जी उ दिन ले अपन पति करुणा निधान कहा। काबर मोला ते प्राप्त होय न महाराज, त करुणा निधान सुजान, अइसे कहि गौरी माता आशीर्वाद दे। त राम जी नी कहा, सीता जी करुणा निधान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये भाव हे दादा, पहिली प्राइवेट नाव धर, हे नी, पति मन के आजो काल प्राइवेट नाव धरथे। हाँ, कहाँ गे हो? उधार तो गे, मंधवा। उही नाव हे। एको दिन बिचारा हा सफर में पर गे ते नामे धर दिस आदमी। कई प्रकार के गोठ हे, मैं एक ठन ल बता देत हंव, कई ठन गोठ गोठियाथे। हाँ, पति के सम्मान नहीं करे, बात ल बदल देबे, कइसे बने? अउ ते ओकर सम्मान नहीं करबे, तोर सम्मान वो थोरे करही भाई। तो सम्मान से ही चलत, भाव उत्पन्न होना चाहिए पति अउ पत्नी के बीच में। ते बलवान रह, वो बलवती रही, ता प्रभाव होही, अउ प्रभाव होही तेकर से भाव उत्पन्न होथे, अउ भाव रही तभे गृहस्थ जीवन अच्छा रही। कइसे? हाँ, बलवान हे पति हा, अउ पत्नी कमजोर हे, तब गृहस्थ बने रही? नी रही। पत्नी बलवती हे अउ पति कमजोर हे, तब बने रही? आजकल उही समस्या हे, मंद पी पी के शरीर खोखला हो गे। हे नी? उसने नहीं, मुड़ी ला डोलाओ। कई झन बेटी मन दुख भोगत हे, मैं कहाँ कहाँ आ गेंव कहि। ता का मतलब हे, काकरो बहिनी बेटी नाने हे, अउ ओकर आत्मा तृप्त नहीं होइस, हे नी? हाँ, सुखी पूर्वक जीवन नहीं चली त कोनो मतलब हे? ता काकरो बहिनी बेटी विवाह करके नाने हो, त ओकरो सम्मान करो रे भाई। सीता जी ला आशीर्वाद मिल गे, अब आशीर्वाद मिली त एक मन के आगर चल दे। अब गीत होत बिहनिया, हाँ, पुष्प लेके राम जी अउ लखन जी पूजा करिन ना विश्वामित्र के, त कथे, "गुरु जी, हमन हा ई जनकपुर ला घूम के आ जान का?" अइसे कथे, "ले ठीक हे, आ जाओ, फेर जल्दी आहू, स्वयंवर में जाना।" हाँ, त नान नान लइका संगवारी बनाइन भगवान। "चलो जी तुम्हार जनकपुर ला।" त लइका मन के आत्मा निर्मल हे। "ओह, चल ना, ये गली जाबो, अइसे आबो, यहाँ तारा हे, तरिया हे।" वो सब ल बताही लइका, कते कर का होय तेला बता दी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो लइका मन ला धर के जइसे गली में रेंगिन हे राम अउ लखन, हाँ, तो तोरन पताका लगे हे दादा। आवत हे हो रघुनंदन गली गली। आवत हे हो रघुनंदन गली गली। आवत हे जी रघुनंदन गली गली। आवत हे जी रघुनंदन गली गली। घर घर तोरन बार पताका। घर घर तोरन बार पताका। चौक पुरा गे गली गली। आवत हे हो रघुनंदन गली गली। आवत हे हो रघुनंदन गली गली। प्रेम से बोल दुर्गा मैया की। तो रघुनंदन जइसे गली में रेंगत रहय ना, हाँ, ता सब कुमारी मन खड़े होगे जनकपुर। ता अउ सतखंडा महल ले देखे हो मनई, ये अब्बड़ सुंदर हे दाई। मैं एकरे बर जातेंव रे, मैं कूदों रे का। ओ सब आस ल भुला गे, भगवान ल देख के। गली में राम अउ लक्ष्मण रेंगिन ना, त सखी मन ओकर, हाँ, जवान जवान कन्या रहय, ते मन जनकपुर के जतका छोकरी रहिन, ते सब राम जी बर मोहा। मैं एकरे बर बिहाव होतेंव बहिनी, मैं कूद देंव, त एक झन रहय, कूदबे त काला बिहाव होबे। तोर तो काठी पर गे। मरिच जाबे ते। ता, आई, मोला एला देख के मरिच जाय के लागत बहिनी। जतका सखी रहय जनकपुर के कुंवारी छोकरी ना, सब भगवान ऊपर मोहा। ता, उसने एक घांव अउ कलयुग में हो रहिस। देवानंद हीरो। वो देवानंद हीरो अतका सुंदर रहिस हे, अउ करिया करिया कपड़ा पहिर के गली में निकले कथे ना, त कई झन छोकरी मन मर गे ओकर बर। तग 100 साल पहले देवानंद कुमार था। ता अब्बड़ सुंदर हीरो, उही पहिली हीरो हे। अउ ओला देख के कई झन छोकरी मन सुसाइड करथे। ता जब मइनसे साधारण हे तेकर बर मर जात हे, हाँ, ते बिहाव नइ करबे त मैं डेमो करान पी दूहूं कथे, मार। तोर भागे में नइ हे, तेल थोरे पाबे। आजकल उसने चलत हे रे भाई, देखव, ये जीवन ला समाप्त मत कर। जेकर बर मरना हे, तेकर बर मरत नइ हस, हे नी? अउ जे अजरहा बीमार हे, तेकर बर मरत हस। ये बात हे, आचरण का हे, तेला नहीं देखा। आजकल अतकीच ला, हे नहीं, वो रोज सैलून जात हे, साफ सफाई करवात हे, मनमाने। कई ठन क्रीम निकल गे हे आजकल, त उसने चुपर के लाल लाल दिखत हे, जोरदार हे कथे, वो बीमार हे, वो जल्दी चर्म रोग होही वाला। कई ठन केमिकल लगात हे त बांचबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय।